भाई राणे जी खबर है आशिकन जो मुकाबलो मूमल साण केड़ा आशिक हमीर बादशाह डूर भट्टी धमाचाड़ी सिंहड़ो ए राणू मूमल माड़ी मथा आशिकन के डिठो नातरबानी के हुक्म कयाई त ये मेहमान पहुंचाइन इन मेहमान ला को ताम तैयार कर ए राणू पंजे साथिन के होशियार करण लगो त एड़ा दाना रहो एड़ी दिल दिखारियो जेदा मूमल पाने माने हलू एतरे कदर पंजे साथिन के होशियार करण लगो त सामी तमाम सूरत बंद सोहणो जंजी सिज जड़ी सूरत हुई पर उन्हें के मूमल कबूल न कयो एमी एड़ी दिल दिखारियो जो मूमल पाण मानियो केड़े नमूने से आशिक हकीकत कई बाका गुमल बाग में जिले जीऊं दुखायो सोना म्यान सोनहरी ते जिन जवहर जड़ायो मुध मेहमानन जो तू सिखो कर वनी सायो नातर पंजे नाद में वनी कड़ो पे खपनायो भुनी ताम भुगड़न में उन कातल जहर कमायो रानी के बिल में ढाकल मज ढकायो मुद मेहमानन के बांधी जी बोलायो दहाली खाए दब चहर चढ़न जी जजा मखण दम मिलायो हाली अवी नर नेर न करे बोकरा दी सुठे दाम जो उसायो आशिक अगे यो बाणा वाजनी वेछे वाझायो कयो खासे रादो खाणी जो जनी के तलब हो तपायो अकुल जो अकाबर हो सोढो सबली में सवायो मंधरे दिली के मंधे गई उदे साल के समझायो अरे खदी जो दाम खानी जो अवा हमीर हथ न लायो करे नाद न करावांगे ने मेहरिए मुझायो सामी मिसल सूरत दो सिज जी हु आदेसी हो आयो एड़ी सूरत बिने सोढी कबूल न कई जवाब जवरायो पूरब पंथ पुछायो हिते तब कम अकुल जो को वकूफ वेढ़ायो हिते ता मूर्ख मार जन अथविने गुजर राज गवायो तो दुखल जो डारी जेने यो खूनड़ खू खड़ायो फिर तो इश्क कमायो खबर है आशिक मजने जी लैला के मां हिदायत करन लगी चरी इन मस्त जी पचार छड़े दे तुंजा केतरा सौटन केतरा तुंजा मासातन उनन सा मोहब्बत करन चरे मस्त सा तुंजी मोहब्बत है लैला चवण लगी मां के त इश्क वारियूं करीबन जूं घोरियूं न रहंदियूं न पंहिंजा आशिक ॻोल्हे लहंदियूं तॾहिं मां चयसि त कब्र ऐं क़यामत जो बि डप कर तॾहिं मां खे वरंदी ॾिनी त कब्र ऐं क़यामत में बि इश्क वारियुनि सां आशिकनि जी मदद थींदी उते आशिक हूंदा ई हूंदा ख़बर करियो थी ॿुधाए सा कहिड़े तरह थी मां खे ॿुधाए रस्तो साणे हॾी असल वरतो आशिकल जिलगे सिक पंजे सजण जी दे मूरूं किन मुड़ल जिन जो मेलो है महबूब ज़ादे को कंदियूं करीब इश्क जिन जे अंदर में वो पतंग जी बियूं पतल कुठल वन कुर्ब जूं दे वरी की कुसल हलण ला हबीब जे तू पंध
जिने सा पढ़ियो पान धनिल जबरील शाहिद मुझो है पुछी दिस पढ़िल माइट मुझा मुखालिफ जादिल उछलू अजीजल चा भलो भाग मुझो माणी सज सजण औ आसर वंदी आया मन मुगा संगी सुनण गड्या मुगोली खय वारस वंजल दो कांध कंज कान का जसर जिया मज जगल मुवादा दिनाल वीर खे वो मुपरत जा पर वो मिली जगल में जमाली चा मुजाहमी होता हुजल नातर बानी हार सिंगार करे ऐं मारी का बहर निकरी आशिकन जे सामू आई हमीर बादशाह के तमाम घणी कावड़ चढ़ी त असा अमीर आहियूं असा खानदान आहियूं तो असा जे लाइ ते चणा आंदा आहिनि चणा असा जे मुल्क में असा माल खे चारींदा आहियूं असा बादशाह आहियूं असा वॾा खानदान असा वॾा मर्तबे वारा आहियूं अवां पंहिंजो हिते राजा लॼाए छॾियो आहे नातरबानी खे कहिड़ियूं हमीर बादशाह ॿियो ख़बरूं ॿुधाए तलवार खणी दड़का ॾेई ख़बरूं पुछण लॻो जो कहिड़े नमूने जा पुछाई त असां कहिड़े नमूने जा मर्द आहियूं असीं कहिड़ा जवान आहियूं असीं कहिड़ी तोसां कार कंदासूं छा पिया चवनि छा पियो बादशाह चवे सवाल जवाब जी हकीकत मता त्यो काण्यारां कागजाऊं मिले वञिया मुहबल खे मयार छॾियो डमर ॿधो कमर वी हाकम थी वञो होशियार मूमल जे मिलण जी करियो गा हिकिड़ी ॻाल्हि हमवार वेस मकाए वरी आई उते नातर थी अची नरवार हमीर उते हथ मिलायस तपी कैसी हो तकरार तरनु वा पंजो राजा लजायो खुटी थियो यो ख्वार चढ़ा दजावट माल चरल थींदा न खेत खरार गरीब बजे गुजरला डरे कदानु डार मिस्किन असांजे मुल्क में कदान कुर्बत जी कार असां वटि जहिड़ो मेहमान तहिड़ो मान असीं करियूं तहिड़ो ताम तयार अवां वटि जहिड़ो अमीर तहिड़ो ग़रीब अवां ही उबतो सठो आचार ही काक भेलींदो बि कामणी तूं ॿुध तो लकरार असीं मर्दाया आहियूं मंसूर जे मिसल पोइ जेके ॼारे ॾातार पोइ आशिकल दा अब्दुर्रहीम चयो कर्म कंदो खणी कलधार असांखे वेझो करे विहार बत करियो के मजलस मूमल साईं दूर गो वेझो करे मिली साण महबूबन
झूकन से गालड़ियों लैला मां खे जवाब दिनू मुखे सौटने मासातन जा तू दसती दी आऊं कड़ो ताम ती तैयार करया तू सद कर उन्हन के जे मुझो रधल ताम खाधो उन्हें के मुड़स कंस पर मिस्र जे शहर में मानू आयो पढ़ा हली जा घटी घटी खबरूं हली वयूं अज लैला डिठे सां थी मुड़स करे अहे को आशिक लैला जो जे उन्हें मैदान में अचे सब हार सिंगार करे लैला वट पुजी आयन लैला पंहिंजे आशिकन जो इम्तिहान पी वठे ॾिस त कहिड़े तरह पी इम्तिहान वठे आशिकन जो चेती गुझू कज गालड़ियूं होत मिले कार करे तू दर्द माची थी अर्जदार मातर तुझे मुझे विच मेल कौल करार जिदार रधाया दिजार खेती करया तम तैयार न्यादी बाह मथे के बल कढ़ी थी कार पले सुध सजन जी लाए गोड़ गुबार मानू पहरायू शहर मिस्र में जे खोले खबर चार अज मुड़स डिठे ना भी बुध करे लगो जे खेला चार जल्दी अवांगे जो घुरायो मीठा खोलियो वेठी मोचार सद बुधी सब आया हली उते हजार बड़ी मसल तू पान में उठनी हो विचार अरे कांद कबूली दिला दे कामल करो सब करियो बिठायूं सिंगार लेनू बधो बिठान लैला ला करियो बिठान कतार लाथो दाई दम देग जो जकया तू धट धकार भजी सब भारिया गांडू जे गद्दार लैला चयो सरदियन सेज चढ़ नाहे नहीं कचल जी कार लैला मां के जवाब दिनू हिते आशिक उहे ईंदा हिन मैदान में जेके सर ॾींदा कच्चा जेके हूंदा से हिन जाइ ते न बेहंदा हाण की मुंहिंजो आशिक तो हिन मैदान ते अचे उन्हें के दी सॾ करियां उहो थई मुंहिंजो आशिक मजनू जेको हिन मैदान ते अचो बीहे तो ॾिस त कहिड़े तरह तो जो ताम खाईंदी अदा अल्लाह जे हुक्म सां आशिक मजनू जॾहिं उन जगह ते पुॻो आहे उते बराबर ॾिठी त ज़हर तैयार छले मुंहिंजे लाइ ताम न आहे या ज़हर जी देग आहे पर बिस्मिल्लाह रहमान रहीम कई त माखी खां मिठो थी वियो इहा हुई बिस्मिल्लाह में ताकत अल्लाह तबारक तआला बिस्मिल्लाह में एडी ताकत रखी है ये आशिक मजने सच्ची दिल से बिस्मिल्लाह रहमान रहीम करे ज़हर में हथ विधो त माखी खां मिठो थी वियो हलियो हाणे लैला मां खे जवाब ॾेसो कहिड़े तरह सेज चढ़न नायनी कचल जी कार हाण लैला सद करे जो आरे मुंजा महब मजना सूर्य तू सरदार हिए परखा प्यारन जी मोटन कीन मनिहार मजनू आयो मैदान में बुधी तेरी मल तवार हथों पाए उनके लैला दिनू गूंज खड़ी क्वार बिस्मिल्लाह रहमान रहीम चई आशिक कई कनी अल्लाह तार खाइयो खुशी ना दर्द की दिलदार अरना सर जिंजो अंदाजो आहे गोहर कंदा वजन गुप्तार मजनी चयो मुग मिठो लगो माखी खां अजब लैला दी जिंदगार कूंज करी पे कदमन ते दिलियो छंगार मुझो मुरसी मजना मु भोरी जो बतार ओ खान वेल खटते सज मथे सरदार आगा बेड़ो आशिकन जो तार मंझल तार ओ जियरे दिल के जमाली चावरी धनी लकजी धार
बानी बादशाह के चवण लगी तो बादशाह ये कोने को तो असा अवा के चना रुगो दियूं असा वटि ते अमीर भी ईंदा आहिनि ऐं ग़रीब भी ईंदा आहिनि पर अमीरनि लाइ ताम उहो हूंदो आहे ऐं ग़रीबनि जे लाइ ताम उहो हूंदो आहे मगर असांखे इहा ख़बर न हुई त अवां अमीर आहियो अवां के खानदान आहियो अवां मां सां वाक़ुफ़ न हुआसीं हाणे जे अवां अहिड़ा खानदान आहियो त अवां जे लाइ ओहिड़ो ताम थो अचे मुमल ताम हथ सां बि तयार कराए उहो अवां खे हिकु मिनट में हिकु घड़ी में अवां खे उहो ताम थी ॾियां पर पहिरियां पंहिंजे मारी जी हक़ीक़त करे बि ॿुधाए ऐं पंहिंजे मुल्क जो रवाज बि ॿुधाए चवे बि असां वटि जेके महिमान ईंदा आहिनि उन्हनि मथां असां सतबार सदके वञूं असां तमामु महिमान नवाज़ आहियूं आशिकनि खे इहे दिलासा ॾेई ऐं मारी अंदरि हली वई आशिक पंहिंजे महबूब जे इंतज़ार में पाण में दर्दनाक ख़बरूं पिया कनि ऐं मारी ॾे नज़र अथनि जिन आशिकनि खे राति ॾींहुं निंड ई कोन हुई उहे छा पिया चवनि मजलसूं मल जाने कामिल दाऊं कन क्यों अजीब न साभणूं प्यारे हाण लारूअन पर पजीरा पिरन के उते लहर छजो लिंगन जिन खे लगे आदत आराम जी से निंड ला सिकन और जाके में अली लबा कामिल पुकारू कन जे बे जख्म जुदाई जा एडा बासूर सहन मिली रा मारी अंदर उते हुज्जत छडी हा कमन सजण अवा स्याणा छ अवा के चोरो एकल चुगलन जे मंगणू मुमल जाते जी मेदी मली मलाइकल अवा जा किला खुपदा ने काट में सारा दे दिसन लखे तामीद उतनी के जगह सा जे अंगण ते अचन जड़ो हाल हबीबा तेड़ो पेश फिरन चना हार वत चंगू छ हण अवाला ता राण लता मरजन हिंजर गुजर गोश्त पचायो आहे हकम ज़ाती साण हथन अथल इरादो अब्द रहीम जावा जे बैठे ता अचो इते मोहब्बत मिलन जगाए मुमल जे मन बसा सुध बुधाया जी अवां के उसे घमे खोले बुधाया खबरूं मिस्र जे शहर में या खबर हली वही त यो ताम जको रधलो लैला जको ताम तैयार कयो हो सो कहीं कोन खाधो यो चरियो जको हलंदो वते मजनू इयो खाई कादी कमर पंजे करीबन के सजो पंजे दोस्तन के सजई ची हाणे मुसा मदद करियो मिकी केडा भजा जन तिन चरे मा फांसी वस रात जो टप्पड़ खणियो आज क मजने खां लिक्यो रात जो भजो थो वने आज क मजने के जाग थिए अरे मुजो महबूब त आहे ही कोन दर्दनाक दाहू कंदो रूंदो पंहिंजे महबूब जे पोयां फरियाद कंदो वने सो कहिड़े तरह खोले बुधाई दी खबरू जगी थियो थींदो
अदा मजनू नीर मिसर नीर को घोट वते घुमंदो दिशो मुह बने महबूब जो है खान वते खिलंदो अरे मानू शहर मिसर यार को गीत वते गाइंदो ओ लैला थी कादी कमर जी ओ मजनू माणींदो करे शादी शाह पंजी वठी वर वनी खेलींदो करे बुधी कारो थियो जो सीने में जलंदो हण मुह पिटे डबला पंजो सजो वने सतींदो अरे संती छोमला सफर में करीब वते कोठींदो निकी लडे हलू नत मस्त कोन मुड़ंदो विजो पहाड़ू मयल में कादी वने काहिंदो रिठो बार बदलदा मने तोडन के दाणींदो सबू सुदती साल गए आज कविया उठंदो जे महबूब ने निठो बसर दे मने रूवंदो लडंदो वाजी सागालू जमाली चवज पंजे पिरियला पढ़ंदो नातरबानी जेॾीमहिल उन माड़ी में पहुती त मूं महिल पुछण लॻसि आशिकनि जा कहिड़ा कारनामा आहिनि कहिड़ा आशिकनि जा हाल हवाल आहिनि नातरबानी चवण लॻी त ही आशिक तमाम हिकिड़ा दाना था ॾिसजनि अहिड़ियूं दर्दनाक ख़बरूं था कनि जाने मुझे दिमाग ही नथो कम करे मूमल जो जवाब है नातरबानी के त केतरा आशिक हुआ हिते खत्म थी विया हलिया पुजी न सघिया हाणे मूमल वरे ॿिया आशिक भी ॿुधाए त जेको मर्द हूंदो सो मेरी जे इश्क में गिरफ्तार हूंदो आहे एड़ा नाज कर एड़ा खरेब कर जे इन्हनि में तेरी जी वजन इन्हनि खे पाण इते ही खत्म करे छॾियो अॻिते ये वधी न सघंदा पर हाणे उहे आशिक भी मूमल ॿुधाए नातरबानी खे त उहे कहिड़ा आशिक हुआ जेके इश्क जे चक्रे में अची ऐं गिरफ्तार बणिजी विया उहे कहिड़ा आशिक हुआ बाक़ी ये चार आशिक कहिड़ी ॻाल्हि आहे उहे आशिक भी नातरबानी खे मूमल ॿुधाए थो कहिड़ा बि ॿुधाए सुध बुधाया वांगे वैसे घमे मोती उने महल मथे रही माड़ी ते उते मोचारी पुछ मूमल मुध मेहमान जी तू मुके कामण दे कल वेठा न केड़े विचार में केड़ी कल प्या कौशल केड़ो जादू है जोनन के केड़ी आशिक लगे उत कल हिर हज़ार मिलायो तबताम में वडेरे बाजार धल कजाना जखल जाती मर्द जात मूढ़ल हुसल जे हर्द ते ती अनजान यसुल दिस मजले लैला खातर वसायो झोले मंज झंगल बट बेरागी पर में जखे बकोड़े वल किथे एरम किथे मिसर किथे साथ का हलियो सैफल सिक मजा शहजादो पुछाइंदो आयो परी बदी हल किथे केच किथे बिल्दल किथे कादो आयो पुनल कबर जिसी कुमाई जीव हेठ जजिया
चई ये आशिक हुआ ऐं इन्हनि आशिकनि जा अहिड़ा हाल थिया हींअर मुंहिंजो को ताम तयार कयो आशिकनि लाइ सो अहिड़ो त ताम आहे आशिकनि थोरो खाधो त उन्हनि खे वज़न जी ख़बर पइजी वेंदी नातरबानी वो ताम खणी आशिकनि जे मैदान में अची रखियो आशिकूं ने ताम खे फिरी विया हलिया त महबूब जे गासा लाइ महिमानी मोकिली आहे राणे पंहिंजे साथियुनि खे हकल कई थोरा भॼी थियो परे ने ताम जो आज़म तो वठूं मता सभन ख़त्म थी वञूं हलिया हमीर बादशाह जो कुत्तो हो वो कुत्तो भी आशिकनि सां गॾु हो राणे थोरो ताम खणी ऐं उन कुत्ते खे ॾिनो त वो कुत्तो दाहूं करण लॻो उन कुत्ते जी हालत ॾिसियो आशिक पाण में कहिड़ियूं ख़बरूं पिया कनि जिन तकड़ में अॻ में हथ धोई छॾिया उहे छा पिया चवनि त कंहिंजी पासां मदद थी पाण बचायूं मौला गड़ी उनके मुहब मिलायो दे हजूर दिवस हासिल दाई दफतर कयो जके ढाकू आज़ब धकियल आडो रगी अजीबल जे मोटी वी मच महल सिरी सोड़ा जावे जावे चल लठाऊं ढक ढाकू जा द्रिडू भला नाम भुगल कयो खास इरादो खाइण जो जकवा कुर्ब जा कुठल मैथरे दिली के मधे की इकड़ी रमज साण राणल हाली हथ झलियो आज़म तो वठूं अवल ताम ॾिनू ताज़ी के भरे हिकिड़ो गच कपल यार हू त खाइण जा खता थी वियो जके कपे मारियो ज़हर कातुल आशिकूं थियूं भाॼा ॾिसी ने खूञाणी जो खलल हथ धोरे हिक ॿिए जा जी पी खाननि मंझि खिल अरे थे हाकम कुत्ते वारो पर पाणदा मार कई मदीने वारे मुरसल आशिकल के अब्द रहीम चया तोड़ पहुंचाए पी तू कल जी किड़ल दा गुलाब जा गुल मर्द बरकल जावने मैदान में सजणू पति मर्द बरकल जावने मैदान में जिकड़ लता गुलाब जा गुल उस्ताद रोशन अली पंछी जे मौसीकी